ये मोस्ट इम्पॉर्टेंट टॉपिक आहे सर्क्यूलर मोशन वारो पूरो शुरू था कयूं। ध्यान सां सम्झो। यूनिफॉर्म सर्क्यूलर मोशन, यूनिफॉर्म सर्क्यूलर मोशन के तो जॾहिं भी काई बॉडी सर्क्यूलर पाथ में मूव कंदी आहे, सर्क्यूलर पाथ में मूव कंदी आहे त उन जी स्पीड कांस्टेंट रही थी सघे, वेलोसिटी कांस्टेंट न रहंदी आहे। ॾिसो होर सां सम्झो। सपोज हे सर्क्यूलर पाथ ठाहियूं, ध्यान सां सम्झो। सर्क्यूलर पाथ ठाहियूं, हिते जॾहिं हिते आहे बॉडी त हिन जी वेलोसिटी डायरेक्शन हिन तरफ़ आहे, हिते आई त वेलोसिटी डायरेक्शन हिन तरफ़, हिते आई त वेलोसिटी डायरेक्शन, हर पॉइंट ते वेलोसिटी जी डायरेक्शन छा थी थिए, चेंज थी थिए। माना इन मां ज़ाहिर आहे त सर्क्यूलर पाथ में लीनियर वेलोसिटी कांस्टेंट न थी रही सघे। सर्क्यूलर पाथ में लीनियर वेलोसिटी हर पॉइंट ते पंहिंजी डायरेक्शन छा थी करे, मटाए थी। हाँ, स्पीड कांस्टेंट रही थी सघे। स्पीड कांस्टेंट कीअं रहंदी? सपोज मां चवां थो घड़ियाल में सेकंडनि वारो कांटो आहे, टिक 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 टिक, 1 मिनट में या 60 सेकंड में चक्कर पूरो कयूं। ॿीहर बि चक्कर घणी देर में पूरो कंदो, 60 सेकंडनि में। टियों चक्कर भी घणी देर में पूरो कंदो, 60 सेकंडनि में पूरो कंदो। इन जी माना छा थी, इन जी स्पीड छा थी वई, कांस्टेंट। जेकॾहिं मिंटनि वारो कांटो वठां त 60 मिंटनि में या कलाक में चक्कर पूरो थो करे, माना इन जी स्पीड छा थी वई, कांस्टेंट थी वई। जे कलाकनि वारो कांटो वठां थो त 12 कलाकनि में चक्कर थो पूरो करे, त इन जी स्पीड छा थी वई, कांस्टेंट। माना सर्क्यूलर पाथ में मूव कंदे वेलोसिटी कांस्टेंट नथी रही सघे, बाक़ी छा थो कांस्टेंट रही सघे, स्पीड कांस्टेंट थी रही सघे। छो वेलोसिटी कांस्टेंट नथी रही सघे? छो जो वेलोसिटी वेक्टर आहे, वेलोसिटी खे डायरेक्शन थींदी आहे, हर पॉइंट ते हिन लीनियर वेलोसिटी डायरेक्शन चेंज थींदी आहे। उन करे असां सर्क्यूलर पाथ में यूनिफॉर्म सर्क्यूलर मोशन जी डेफिनेशन लिखंदासीं, व्हेन अ बॉडी मूव्स इन अ सर्क्यूलर पाथ with constant velocity न लिखंदासीं, with constant speed, with constant speed, then the motion of body is said to be uniform circular motion. यूनिफॉर्म सर्क्यूलर मोशन पोइ चवंदासीं जेको मोशन आहे बॉडी जो, उहो छा आहे, यूनिफॉर्म सर्क्यूलर मोशन। याद रखो, सर्क्यूलर पाथ में वेलोसिटी कांस्टेंट न रहंदी, छो वेलोसिटी खे डायरेक्शन आहे, डायरेक्शन चेंज थी। बाक़ी मैग्नीट्यूड ऑफ वेलोसिटी जेके स्पीड था चऊं, तॾहिं असां लफ़्ज़ हिते लिखियो अथसि कांस्टेंट स्पीड। याद रखो, छो स्पीड खे डायरेक्शन न थींदी। हाणे हिन जो एग्जांपल जेकॾहिं लिखां, फॉर एग्जांपल मां सोलो मिसाल, द मोशन ऑफ हैंड्स ऑफ क्लॉक, द मोशन ऑफ हैंड्स ऑफ क्लॉक, घड़ियाल जे कांटनि जो मोशन, इहो सर्क्यूलर मोशन आहे। हाणे अचूं असां सर्क्यूलर मोशन में, टॉपिक पढ़ूं एंगुलर डिस्प्लेसमेंट। एंगुलर डिस्प्लेसमेंट, एंगुलर डिस्प्लेसमेंट। हाणे एंगुलर डिस्प्लेसमेंट छा थींदो आहे? जॾहिं बि काई बॉडी सर्क्यूलर पाथ में मूव कंदी आहे त सेंटर ऑफ सर्कल ते एंगल थी ठहे। हेॾा ॾिसो पुट, हे सर्क्यूलर पाथ, ही सपोज असां चऊं था सेंटर आहे, ही थी वियो रेडियस। हाणे बॉडी जॾहिं हलण शुरू थी करे, हितां ध्यान सां सम्झो, ये ए पॉइंट आहे, सपोज हे ओरिजिन आहे। ए पॉइंट खां सपोज बी पॉइंट ते पहुती, हिन पॉइंट ते ए खां जॾहिं बी ते पहुती विथ रेस्पेक्ट ओरिजिन, हाणे हिन जी जेका पोजीशन थींदी उहा छा थींदी, हीअ पोजीशन थींदी। त हाणे हीअ ॾिसो, जेका सेंटर ऑफ सर्कल ते एंगल ठही, हिनखे छा चइबो आहे, एंगुलर डिस्प्लेसमेंट। जीअं बॉडी ॿाहिरों हीअं मूव कंदी वेंदी थी, हे एंगल बि वधंदी वेंदी या न वधंदी? हे ॾिसो, जॾहिं बॉडी हिते हुजे एंगल घटि, हिते अञा वधीक, हिते अञा वधीक, हिते अञा वधीक। हे जेको ॿाहिरियों डिस्प्लेसमेंट थिए थो, इनखे एस सां शो कंदा, जेके आर्क लेंथ चइबो आहे, जेके आर्क लेंथ चइबो आहे। त हाणे गौर असां सम्झो, असां हीअ जेका एंगल ठाहीसीं, इन एंगल खे असां चवंदा आहियूं एंगुलर डिस्प्लेसमेंट। चए थो बॉडी जीअं हितां मूव कंदी वेंदी, तीअं एंगल बि वधंदी या न वधंदी? एंगल वधंदी, माना इन एंगल के असां छा चवंदा आहियूं, एंगुलर डिस्प्लेसमेंट। त सोलर लफ्ज़ में चवंदासीं, द एंगल सबटेंडेड बाय द बॉडी एट द सेंटर ऑफ सर्किल while moving in a circular path is called angular displacement। ठीक है। हाणे गौर सां ॾिसो, फिगर खे ध्यान सां ॾिसो, हिन फिगर खे असां सम्झंदा हलूं, हिन ई पोइ टिक वठी छॾिजो। ॾिसो, हिनखे जेकॾहिं असां फिगर खे फॉलो कयूं, मां डेफिनेशन अञा पोइ थो लिखां। फिगर खे ॾिसी करे असां कैलकुलेशन खे फॉलो कंदा हलूं। जेकॾहिं रिलेशनशिप कढूं असां लीनियर हे माना ॿाहिरियों डिस्प्लेसमेंट ऐं एंगुलर डिस्प्लेसमेंट। फ्रॉम फिगर हे ॾिसो बाबा, फ्रॉम फिगर छा अथसि, लीनियर डिस्प्लेसमेंट एस इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू थीटा। जेतिरो असां एस वधाईंदा वेंदासीं, ओतिरी थीटा वधंदी या न वधंदी? एस वधाईंदा वेंदो, थीटा वधंदी।
भला रेडियस चेंज थे तो रेडियस इहो ई आहे, रेडियस चेंज थे तो न, रेडियस इहो ई आहे त हिते हीअं लिखंदासीं एस प्रोपोर्शनल ख़त्म कंदा त छा ॾींदा इक्वल ऐं कांस्टेंट ॾींदा हे थीटा साॻियो। हिन टॉपिक में कांस्टेंट छा थियो बाबा, रेडियस, रेडियस चेंज थे तो न, सो रेडियस कांस्टेंट आहे एस इज इक्वल टू आर थीटा, या असां हीअं लिखूं थीटा बराबर एस अपान आर थींदो बाबा। हाणे हिन थीटा जो जेको यूनिट थींदो आहे, इन थीटा यूनिट थींदो आहे रेडियन, थीटा जो यूनिट थींदो आहे रेडियन। मूंखे इहो ॿुधायो तव्हां छड़ो सोलो मिसाल थो पुछां, थीटा जो फार्मूला एस अपान आर, एस ऐं आर जो मां छा वैल्यू रखां जो जवाब 1 अचे। याद रखो थीटा 1 रेडियन तॾहिं थींदो जॾहिं एस ऐं आर जो वैल्यू हिक जेतिरो, माना ही आर्क लेंथ ऐं रेडियस हिक जेतिरा थींदा त एंगुलर डिस्प्लेसमेंट छा थींदो 1 रेडियन थींदो। ॿी का कंडीशन पॉसिबल ई नाहे त एस जो ॿियो वैल्यू रखां आर जो ॿियो वैल्यू रखां ऐं जवाब 1 अचे। एस जो वैल्यू 10 रखो आर जो भी 10 त जवाब 1 ईंदो, एस जो 20 आर जो भी 20 जवाब 1 ईंदो, एस जो 5 आर जो भी 5 जवाब छा ईंदो 1। माना 1 रेडियन कॾहिं थींदो, कंडीशन छा आहे 1 रेडियन सिर्फ तॾहिं थींदो जॾहिं एस ऐं आर ॿिन्ही जो वैल्यू छा हूंदो हिक जेतिरो, एस ऐं आर ॿिन्ही जो वैल्यू हिक जेतिरो हूंदो त एंगुलर डिस्प्लेसमेंट 1 रेडियन थींदो। त हिन ई बि असां डेफिनेशन रटो न हणऊं, हितां समझूं चए तो एंगुलर डिस्प्लेसमेंट इज सेड टू बी 1 रेडियन when the arc length is equal to radius of circle, when the arc length is equal to radius of circle। चए तो the angular displacement is said to be 1 radian when the arc length is equal to radius of circle, radius of circle। चए तो एंगुलर डिस्प्लेसमेंट ॾिसो हाणे तव्हां पाण सम्झो एतिरी मैथमेटिक्स सभु ॼाणींदा हो, एस ऐं आर जो वैल्यू हिक जहिड़ो हूंदो त जवाब इन आओ छा ईंदो 1, एस जो वैल्यू 2 रखां आर जो वैल्यू 2 भी जवाब 1, एस जो वैल्यू 5 आर जो वैल्यू 5 भी जवाब 1, एस जो वैल्यू 10 आर जो वैल्यू 10 जवाब 1। माना एस ऐं आर जो वैल्यू हिक जेतिरो रखंदो त थीटा 1 थींदी 1 रेडियन जी एक्सप्लेनेशन थी वई। एंगुलर डिस्प्लेसमेंट जी डेफिनेशन लिखूं, the angle subtended by the body, the angle subtended by the body at the center of circle while moving in a circular path is called angular displacement। उनखे असां angular displacement चवंदा आहियूं, उनखे असां angular displacement चवंदा आहियूं। हाणे बाबा angular displacement खे छा सां शो कयो अथव, हीउ सिंबल थीटा, it is denoted by theta, it is denoted by हिन सिंबल खे छा सां शो कंदा आहियूं थीटा सां, ठीकु आहे। ऐं angular displacement वेक्टर अथव, it is a vector quantity and its SI unit is छा लिखां, SI unit is radian। angular displacement जो SI unit छा थींदो आहे रेडियन थींदो आहे। हाणे हे जेको रिलेशन पढ़ियो इहो छा जो पढ़ियो लीनियर डिस्प्लेसमेंट ऐं एंगुलर डिस्प्लेसमेंट जो रिलेशन। हाणे जेको रिलेशन पढ़णो आहे ध्यान सां ॾिसो, हाणे रिलेशन असांखे पढ़णो आहे रेडियन ऐं डिग्री जो रिलेशन, रेडियन ऐं डिग्री जो रिलेशन पढ़णो आहे। हिन जी तस्वीर कढी छॾिजो, पोइ रेडियन ऐं डिग्री जो रिलेशन पढ़ूं था। हिन में कुझु पुछणो आहे त भले पुछी वठो। रेडियन ऐं डिग्री जो रिलेशन पढ़ूं था, एंगुलर डिस्प्लेसमेंट जा 2 यूनिट वठंदा आहियूं, रेडियन भी वठंदा आहियूं डिग्री भी वठंदा आहियूं फॉर 1 कंप्लीट रोटेशन। ध्यान सां समझो एॾा, relationship between degree and radian, रेडियन ऐं डिग्री जो रिलेशन, रेडियन ऐं डिग्री जो रिलेशन। ध्यान सां समझो, सफ़ा 16 आहे, कंसंट्रेशन सां समझो, एंट्री टेस्ट पॉइंट ऑफ व्यू में कम जो असांजो। फॉर 1 कंप्लीट रोटेशन, हे ॾिसो कंप्लीट रोटेशन ठाहियमि, हे भी 1 कंप्लीट रोटेशन तो ठाहियां, हुनखे इन डिग्री असां एक्सप्लेन कंदासीं, हिनखे इन रेडियन एक्सप्लेन कंदासीं। हे ॾिसो हितां खां जेकॾहिं हेसि ताईं बॉडी मूव थी करे हाफ सर्कल त हे पाए रेडियन थी वियो, हे ॿियो पाए रेडियन, माना हिकु कंप्लीट सर्कल में
2 पाए रेडियन थींदो आ। एक कंप्लीट सर्कल में घणा रेडियन थींदा 2 पाए। इन केस ऑफ डिग्री वठूं, चैन असन में बनायो या बिन में बनाईंदा तो 180 180 चैन में तो बनायास मां। ये 90, हे बियो 90, हे ट्रियो 90, हे चौथो 90। एक कंप्लीट सर्कल में डिग्रियूं घणियूं थींदियूं आहिनि 360 डिग्री। एक कंप्लीट सर्कल में घणियूं डिग्रियूं थींदियूं आहिनि 360 डिग्री। हाणे जेकॾहिं असां चवंदा फॉर वन कंप्लीट रोटेशन, हे सॼो कंप्लीट रोटेशन हिन में बि वरितुमि हिन में बि वरितुमि, हे 2 पाए रेडियन थियो, हे घणो थियो 360 डिग्री। मूंखे चए थो ॿुधायो त हिक रेडियन में डिग्रियूं घणियूं, छा कंदुमि हिन खे बि 2 पाए सां डिवाइड कंदुमि, हिन खे बि 2 पाए सां डिवाइड कंदुमि। हे 2 पाए वयो ख़तम थी त हिते छा बचो 1 रेडियन बचो बराबर हे 360 डिग्री आ डिवाइडेड बाय 2 पाए जो वैल्यू घणो रखां 3.14। हिन खे जॾहिं तव्हां कैलकुलेटर ते छॾाईंदव त जवाब ईंदो 1 रेडियन बराबर थींदो 57.3 डिग्री। एक रेडियन में घणियूं डिग्री मिलियूं बाबा 57.3 डिग्रियूं। हिक रेडियन में 57.3 डिग्रीज मिलियूं। हाणे वरी चए थो त हिक डिग्री में रेडियन घणा, हे हिक रेडियन में 57.3 डिग्रीज। अगेन सॼो ॿीहर अगेन हे जेको ॿीहर लिखंदासीं 360 डिग्री बराबर 2 पाए रेडियन, 360 डिग्री बराबर 2 पाए रेडियन। हाणे मूंखे डिग्री खपे, हिन खे बि 360 सां डिवाइड कंदुमि, हिन खे बि 360 सां डिवाइड कंदुमि। 360 में तो छा बचंदो 1 डिग्री। 1 डिग्री बराबर 2 पाए जो वैल्यू 3.14 रखियुमि, हेॾो रेडियन लफ्ज़ साॻियो रखियुमि डिवाइडेड बाय 360 रखियुमि। हिन खे जॾहिं छॾाईंदो त जवाब ईंदो 0.0174 रेडियन। माना हिक डिग्री में घणा रेडियन थी विया 0.0174 रेडियन। वही वैल्यूज याद करना है एंटी टेस्ट पॉइंट ऑफ व्यू खां त हिक रेडियन में 57.3 डिग्रीज थींदियूं आहिनि या हिक डिग्री में 0.0174 रेडियन थींदा आहिनि। क्लियर। हाणे छा पढ़ेव एंगुलर डिस्प्लेसमेंट पढ़ेव। एंगुलर डिस्प्लेसमेंट छा आहे, जॾहिं बि काई बॉडी सर्कुलर पाथ में मूव कंदी आहे त सेंटर ऑफ सर्कल ते छा ठहंदी आहे एंगल, उन एंगल खे छा चइबो आहे एंगुलर डिस्प्लेसमेंट। छा सां शो कबो आहे उनखे थीटा सां। एंगुलर डिस्प्लेसमेंट जो यूनिट छा पढ़ेव रेडियन। एंगुलर डिस्प्लेसमेंट जो एसआई यूनिट छा आहे रेडियन। हिकु रेडियन कॾहिं थींदो जॾहिं आर्क लेंथ ऐं रेडियस ॿई छा थियनि बराबर थियनि। क्लियर। हे असांजो एंगुलर डिस्प्लेसमेंट टॉपिक पूरो थियो। हाणे वञूं था असां एंगुलर वेलोसिटी जे तरफ़। एंगुलर वेलोसिटी जे तरफ़ पखो हले थो, पखे जा पर गोल था फिरनि। कहिड़ी वेलोसिटी आहे पखे परनि जी, लीनियर न एंगुलर। गोल था फिरनि त कहिड़ी वेलोसिटी थींदी, मोटरसाइकिल जो टायर गोल थो फिरे त एंगुलर वेलोसिटी, कार जो भी व्हील गोल थो फिरे त एंगुलर वेलोसिटी, जेका भी शइ गोल फिरंदी एंगुलर वेलोसिटी। हाणे एंगुलर वेलोसिटी लाइ असां कीअं था चऊं त एंगुलर डिस्प्लेसमेंट में चेंज ईंदी आहे, उहा फिगर ध्यान सां सम्झो। हेॾा एंगुलर वेलोसिटी हे मोस्ट इंपॉर्टेंट टॉपिक अथव एंट्री टेस्ट पॉइंट ऑफ व्यू खां। मेडिकल जा स्टूडेंट आयो तव्हांजे कम ईंदो ही। हिन खां पोइ पढ़ूं था एंगुलर वेलोसिटी। गौर सां सम्झो एंगुलर वेलोसिटी। हे ॾिसो बाबा फिगर, हे सपोज सर्कुलर पाथ मां ठाहियमि, हे उनजो रेडियस हुयो, हे ओरिजिन हुयो, हीअ ए पॉइंट हुई। हितां बॉडी हलण शुरू कंदी, मां चवां तो 1 सेकंड में ए खां वठी अची ते बी ते पहुती, ए खां बी ताईं पहुती आहे घणी देर में 1 सेकंड में। त ॾिसो 1 सेकंड में एंगल चेंज थी आहे, हा एंगल चेंज थी आहे डेल्टा थीटा। हाणे एंगल थी न, वरी 1 सेकंड ॿियो गुज़रियो, हाणे बी खां अची पहुती आहे काथे सी ते, अञा एंगल चेंज थी आहे। इहा चए तो जेका टाइम सां गॾु एंगल चेंज थी थिए, गोल फिरंदी त एंगल चेंज थींदी, टाइम सां गॾु एंगल चेंज थी थिए, इनखे असां छा चवंदा आहियूं, इनखे असां चवंदा आहियूं एंगुलर डिस्प्लेसमेंट। टाइम सां गॾु एंगुलर डिस्प्लेसमेंट चेंज तो थिए, इनखे एंगुलर वेलोसिटी चइबो आहे। द चेंज इन एंगुलर डिस्प्लेसमेंट पर यूनिट टाइम इज कॉल्ड एंगुलर वेलोसिटी। एंगुलर वेलोसिटी खे ओमेगा सां शो कबो आहे, हिन सिंबल जो नालो आहे ओमेगा। एंगुलर वेलोसिटी खे छा सां शो कबो आहे, ओमेगा सां। ओमेगा बराबर थींदो चेंज इन एंगुलर डिस्प्लेसमेंट पर यूनिट टाइम, या रेट ऑफ चेंज ऑफ एंगुलर डिस्प्लेसमेंट इज कॉल्ड एंगुलर वेलोसिटी। सही है। चए तो द चेंज इन एंगुलर डिस्प्लेसमेंट, द चेंज इन एंगुलर डिस्प्लेसमेंट पर यूनिट टाइम is called angular velocity बाबा। change in angular displacement per unit time is called angular velocity, या rate of change of angular displacement में लिखना हूं the rate of change of
angular displacement is called angular velocity. छा सां शो कयो पुट उनखे ओमेगा सां. ओमेगा छा जे बराबर आहे चेंज इन एंगुलर डिस्प्लेसमेंट पर यूनिट टाइम. हाणे ओमेगा लाइ लिखूं इट इज अ वेक्टर क्वांटिटी. एंगुलर वेलोसिटी छा आहे वेक्टर क्वांटिटी आहे. इट इज अ वेक्टर क्वांटिटी एंड इट्स एसआई यूनिट इज छा लिखांसि रेडियन पर सेकंड. एसआई यूनिट छा थींदो एंगुलर वेलोसिटी जो रेडियन पर सेकंड. एंगुलर वेलोसिटी एसआई यूनिट थींदो रेडियन पर सेकंड. सही आहे. हाणे अचूं एंगुलर वेलोसिटी जॾहिं वेक्टर आहे त हिन डायरेक्शन लहणी आहे. एंगुलर वेलोसिटी डायरेक्शन लहंदा बाबा राइट हैंड रूल सां. एंगुलर वेलोसिटी डायरेक्शन छा सां लहबी. हाणे मां आहियां मूंखे ॿ हथ आहिनि पर सॼो हथु हिकिड़ो ई आहे त सॼो हथु आहे मुंहिंजो. चए थो जेकॾहिं बॉडी एंटी क्लॉकवाइज थी मूव करे घड़ियाल जो ॿुधण हिन वक़्तु मुंहिंजे हथ जी साइज़ हीअं ॾिसो. हिन वक़्तु सपोज मां चवां थो 3 थियो आहे. 3 खां पोइ हाणे 2 1 12 11 10 9 8 माना जॾहिं एंटी क्लॉकवाइज मूव कंदी त थंब काॾे बीठो आउटवर्ड. आउटवर्ड बीठो त माना एंगुलर वेलोसिटी छा आहे पॉजिटिव आहे. एंटी क्लॉकवाइज एंगुलर वेलोसिटी छा थींदी आहे पॉजिटिव. भला क्लॉकवाइज मूव करे हीअं मूव करे क्लॉकवाइज मूव कंदी त एंगुलर वेलोसिटी छा थी वेंदी नेगेटिव थी वेंदी. हे ॾिसो एंटी क्लॉकवाइज छा थींदी पॉजिटिव क्लॉकवाइज छा थींदी नेगेटिव. हाणे जीअं सपोज फॉर एग्जांपल मां चवां थो जॾहिं बि काई बॉडी एंटी क्लॉकवाइज मूव थींदी उन एंगुलर वेलोसिटी पॉजिटिव थींदी. क्लॉकवाइज मूव थींदी त नेगेटिव. इहो छा सां लधव राइट हैंड रूल सां. चए थो द डायरेक्शन ऑफ एंगुलर वेलोसिटी द डायरेक्शन ऑफ एंगुलर वेलोसिटी can be find out by using right hand rule. right hand rule सां फाइंड कंदा आहियूं. छा पढ़ियो जे एंटी क्लॉकवाइज त छा लिखां पॉजिटिव. एंटी क्लॉकवाइज माना घड़ियाल जो ॿुधण जीअं 3 थियो 3 खां पोइ 2 1 12 11 10 9 8 7 6 4 5 3 एंटी क्लॉकवाइज उबतो थो अचां. माना एंटी क्लॉकवाइज खे काउंटर क्लॉकवाइज भी चइबो आहे. एंटी क्लॉकवाइज पॉजिटिव थींदी एंगुलर वेलोसिटी ऐं क्लॉकवाइज एंगुलर वेलोसिटी छा थींदी नेगेटिव थींदी. क्लियर. हाणे अदा असांखे पढ़णो आहे लीनियर ऐं एंगुलर वेलोसिटी जो रिलेशनशिप बिटवीन लीनियर एंड एंगुलर वेलोसिटी. रिलेशनशिप बिटवीन लीनियर इन लीनियर खे टेंजेंशियल चइबो आहे. हे पूरो कराया 1 मिनट जो आहे उहो मां पढ़ायां थो. इन लीनियर वेलोसिटी खे टेंजेंशियल वेलोसिटी चइबो आहे. छो टेंजेंशियल वेलोसिटी था चऊं उहो पढ़ायां थो 1 मिनट में. रिलेशनशिप बिटवीन लीनियर एंड एंगुलर वेलोसिटी. लीनियर एंड एंगुलर वेलोसिटी जो रिलेशन. हे ॾिसो पुट असांखे ख़बर आहे लीनियर वेलोसिटी पढ़ी आया आहियूं. एज वी नो दैट लीनियर वेलोसिटी v बराबर चेंज इन डिस्प्लेसमेंट पर यूनिट टाइम. अचे तो याद इहो 3 चैप्टर में काइनेमेटिक्स में पढ़ी आया आहियूं. त हाणे डिस्प्लेसमेंट s इज इक्वल टू r थीटा अॼु पढ़ियोसीं. अॼु वारे लेक्चर में पढ़ियोसीं s बराबर r थीटा. रखां हिते v बराबर डेल्टा s जी जाइ ते मां छा रखां r थीटा अपॉन टाइम. सो v बराबर रेडियस त चेंज थींदो कोने. रेडियस ॿाहिरि कढी रखियमि डेल्टा थीटा अपॉन t. तव्हां सभिनी खे ख़बर आहे डेल्टा थीटा अपॉन t छाजे बराबर आहे ओमेगा जे. डेल्टा थीटा अपॉन t छाजे बराबर आहे ओमेगा जे. त हिते मां लिखंदुमि v बराबर r इनटू हिन जी जाइ ते मां हिते लिखां बि अथो त डेल्टा थीटा अपॉन t ओमेगा जे बराबर आहे r ओमेगा. छा पढ़ियोसीं लीनियर वेलोसिटी v बराबर रेडियस इनटू एंगुलर वेलोसिटी. लीनियर वेलोसिटी v बराबर आहे r इनटू एंगुलर वेलोसिटी. हिन लीनियर वेलोसिटी खे चइबो आहे टेंजेंशियल वेलोसिटी. इनखे टेंजेंशियल वेलोसिटी छो था चऊं इहो हाणे पढ़ूं था. हिन लीनियर वेलोसिटी खे चइबो आहे टेंजेंशियल वेलोसिटी. टेंजेंशियल वेलोसिटी आहे छा उहा पढ़ूं था. हिन जी तस्वीर कढी वठो. हे नंढो टर्म पढ़ो टेंजेंशियल वेलोसिटी. ॿियो वरी सुभाणे इंशाअल्लाह अॼु वारो लेक्चर हिते वाइंड अप था कयूं. टेंजेंशियल वेलोसिटी समझो चढ़ो. टेंजेंशियल वेलोसिटी समझो. हेॾां लफ्ज़ टेंजेंट मैथमेटिकल टर्म आहे. टेंजेंशियल वेलोसिटी टेंजेंट मैथमेटिकल टर्म आहे. चए तो हर
कर्व खे जेका स्ट्रेट लाइन टच कंदी आहे उन स्ट्रेट लाइन खे चइबो आहे उन कर्व जो टेंजेंट। हे ॾिसो सपोज हे कर्व ठाहियमि, हीअ स्ट्रेट लाइन हिन कर्व जो टेंजेंट आहे, हीअ स्ट्रेट लाइन हिन कर्व जो टेंजेंट आहे। सर्कुलर पाथ में बि तव्हां ॾिसंदव हे सर्कुलर पाथ, हीअ जेका ॿाहिरीं वेलोसिटी आहे जेका हिन खे सरकमफ्रेंस खे टच थी करे, हे ॾिसो हीअ जेका ॿाहिरीं वेलोसिटी आहे जेका सरकमफ्रेंस वटि आहे, ॿाहिरीं वेलोसिटी जेका सरकमफ्रेंस वटि आहे, इन वेलोसिटी खे असां छा चवंदा आहियूं? टेंजेंशियल वेलोसिटी चवंदा आहियूं। जंहिंजो फार्मूलो तव्हां कढी आयो, इन फार्मूलो टेंजेंशियल वेलोसिटी जो छाजे बराबर आहे? आर ओमेगा जे। हाणे साईं इन डेफिनेशन लिखूं, चए तो द लीनियर वेलोसिटी ऑफ बॉडी, हीअ लीनियर वेलोसिटी आहे, द लीनियर वेलोसिटी ऑफ बॉडी एट द सरकमफ्रेंस ऑफ सर्कल, सरकमफ्रेंस चइबो आहे ॿाहिरीं दायरे खे, उहा लीनियर वेलोसिटी जेका सरकमफ्रेंस ऑफ सर्कल ते आहे उन लीनियर वेलोसिटी खे असां छा चवंदा आहियूं? टेंजेंशियल वेलोसिटी चवंदा आहियूं। छो त हे ॾिसो मां वरी ॿीहर ॿुधायां थो, हे सरकमफ्रेंस ऑफ सर्कल ते जेका टच थी करे स्ट्रेट लाइन, इन खे छा चइबो आहे? टेंजेंट। सो चए तो द लीनियर वेलोसिटी ऑफ बॉडी, द लीनियर वेलोसिटी ऑफ बॉडी एट द circumference of circle is called tangential velocity। उनखे tangential velocity चइबो आहे, जंहिंजो फार्मूलो छा आहे? v is equal to r omega। It is a vector quantity and its SI unit is मीटर पर सेकंड। टेंजेंशियल वेलोसिटी SI यूनिट छा थींदो आहे? मीटर पर सेकंड थींदो आहे। क्लियर? अॼु जे लाइ हिते लेक्चर खे वाइंड अप कयूं था। हिन में बाक़ी ॿ शयूं रहियूं, पोइ सर्कुलर मोशन वारो असांजो पोर्शन पूरो थींदो। कहिड़ियूं ॿ शयूं रहियूं? हिकु एंगुलर एक्सेलरेशन रही, हिकु एंगुलर एक्सेलरेशन रही, ॿी मोस्ट इंपॉर्टेंट सेंट्रीपिटल एक्सेलरेशन रही। उहो वरी सुभाणे लेक्चर में पढ़ंदासीं। एंगुलर एक्सेलरेशन कीअं थींदी आहे, सेंट्रीपिटल एक्सेलरेशन कीअं थींदी आहे। हिकु सर्कल में मूव कंदे घणियूं एक्सेलरेशन एट अ टाइम हूंदियूं आहिनि। सर्कल में जॾहिं काई बॉडी मूव कंदी आहे उनखे 3 एक्सेलरेशन हूंदियूं आहिनि, टेंजेंशियल एक्सेलरेशन, सेंट्रीपिटल एक्सेलरेशन, एंगुलर एक्सेलरेशन। इहो असांजो नेक्स्ट लेक्चर आहे, सुभाणे इंशाल्लाह डिस्कस कंदासीं। क्लियर? अल्लाह हाफ़िज़।